कर्तहस्मिन् शुभ गणेशादि पंचदेवता सहित शांति देवी पूजन होमकर्माणि नवग्रहादि सहित अपराजिता बटुका भैरव चंडी देवी सहिताय नामदेवता पूजन कर्माणि स्वस्ति भवन्तु द्रवन्तु स्वस्ति भवन्तु द्रवन्तु स्वस्ति भवन्तु द्रवन्तु ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति अतुल्य कर्तहस्मिन् स्वस्तिन इंद्र विद्वत्सर्वा स्वस्तिन पुष्य विश्ववेद स्वस्ति नस्तक्ष अरिष्टनेमि स्वस्तिन बृहस्पति दधातु नमो स्वस्ति नमो स्वस्ति नमो स्वस्ति একটু বললেন আরম্ভ শুভয় ভবতু এগুলো ছেড়ে দেন হ্যাঁ একটু বললেন सूर्य सम काल संधभूता नह कपा गवन दिक्कोति भूमिराकश्यं खचरामरा ब्रह्म शासन मंतायं काल्पदेवयं सन्निधं कुरु ओम तत्सत् ओम तत्सत् ओम तत्सत् आरंभ शुभया भवतु জলটাকে একটু ছুবেন ওই যে পুষ্টা দিয়ে আসে নাই হ্যাঁ হ্যাঁ এই গন্ধের থালটা কষাকষি ছিল না এই এটা কষাকষিটা দে এই এটা বহুদিন আংটি করে দেন পেছন দিকে ফেলে দেবেন বাঁ দিকে নাকটায় আপনার বাঁ দিকে নাকটায় নিঃশ্বাস নিয়ে দেন হ্যাঁ হ্যাঁ পেছন দিকে ফেলে দেন হ্যাঁ একটু হাতে জল দেন আর তুই কষাটা ধর শ্রী বিষ্ণু হাতে তল করবেন শ্রী বিষ্ণু বিষ্ণুরাম তার সদৈর্য ও মধ্য চৈত্র মাসে মীন রাশিতে ভাস করে কৃষ্ণাপক্ষে পঞ্চমাং তীর্থ তোর গোত্র তুই বল সোমনাথ কুমার দেব কাশ্যপ গোত্রস্য আপনার নাম বলুন মহাদেব আপনি আপনার নাম বলুন মহাদেব গুপ্ত সহদরা পুত্রস্য সহ ধর্ম পত্নী এনার নাম কি অঙ্গুরি হ্যাঁ অঙ্গুরি অঙ্গুরি গুপ্তি সহকুল বড় বেটার নাম রাজকুমার রাজকুমার চন্দ্র ধর্মপত্নী বোমার বড় বোমার সুজিত সুজিত তোর পুত্র কন্যা বটে বিটি বটে না বেটা বটে হ্যাঁ তোর পুত্র কি নাম বটে সুমন গুপ্ত দ্বিতীয় পুত্র দ্বিতীয় বেটার কি নাম বটে আপনার একই ব্যাপার নাকি বড় পেয়েছে তার সুজিতকে মা হ্যাঁ এই আমার বড় কে একটা ছিল আর আর তারপর দ্বিতীয় বেটা দুটো বেটি হ্যাঁ তো দুটো বেটা বলুন সহদরা উৎকৃষ্ট সপরিবারস্য সর্ববাধা প্রশমন পূর্বক এষিতা ন ভোগ সর্বদোষ প্রশমন কাম নববাস্তু প্রবেশ সর্বাঙ্গীভূত আদিত্যাদি নবগ্রহ দোষ অন্তন দোষ বৈদ্য দোষ দৃঢ় গ্রহ তত্ত্ব গ্রহ প্রশমন কাম বৈদিক দ্বিপাদ শ্রীপাদ সম্পূর্ণ গোচর বিল্লার্থে স্থান বৈদ্যুত সসূচিত সূচনা জ্যেষ্ঠমান এত শুভ্র পরাঙ্গীভূত ভোগারস্থ ধন অনাদি পুত্র পুত্রাদি বৃদ্ধি লাভ কাম শরীর আরোগ্য পূর্বক ওম নম নমস্তে বাসুদেবায় বিষ্ণুবে পরমাত্মনে ইতি মন্ত্র পরণক অষ্টতর শত সংখ্যক ঢিলাই গেছে তুমি বলো
শত সংখ্যক মৃত্যুঞ্জয় জপ কর্ম নম ভগবতে বাসুদেবায় অষ্টতর শত সংখ্যক জপ কর্ম অঙ্গ ক্রিয়ান্ত জন বিধনা রাজ্য শিবলিঙ্গ পূজন ওম শত সংখ্যক জপ কর্ম একাবৃত্তি অপরাজিতা স্তোত পাঠ কর্ম একাবৃত্তি ভৈরব পাঠ কর্ম শ্রী ভগবতী চণ্ডী দেবী প্রতিভয় অধ্যায় পাঠ কর্ম ভগবতী চণ্ডী দেবী মাহাত্ম পাঠ কর্ম গণপতাদি পঞ্চদেবতা গণপতাদি নানা দেবতা পূজা পূর্বক ভগবতী শান্তি দেবী যথাশক্তি উপচরণ পূজা পাঠ কর্ম আদিত্যাদি নবগ্রহ পূর্ব সংকল্পিত পূজাদি পাঠ হোমাদি শশ ব্রাহ্মণস্য অহং করিষ্যামি। জল ফেলবেন, জোরাত করুন। বজ্জাগ্রত পুরোজ্যোতি দৈবং দোথ সপ্তস্য দোথৈভূতি দুরং ভম জ্যোতিষাং জ্যোতিষারেকং তন্নিমন শিব সংকল্পমস্তু। বরণটা করেন তো পান সুপারি অল্প দূরে রেখে তাহলে মানে নিঃশ্বাস করে হাওয়াটা যাবে না। পান সুপারি খাইলে সুপারি আছে, সব আছে, সব আমি রেডি করে রেখে দিই। পয়সা পয়সা তুই পয়সা 5টা আছে উঠতে, এ 5টা পয়সা আছে, 4টা আর 2টা 5ওটা দে না, এধারে দে, এধারে দে, এখানে দে, রাখ দে 500 সুপারিগুলো। ফুल दे नहीं कटेगा। उसका कहीं ले फूल दो घर बात कहीं পয়সা ले कोई नहीं कटे फरला ठाकुर। नहीं कोई नहीं कटेगा। गंध पुष्प यज्ञ पवित्र वैशाखी श्री विष्णुवे नारायण घटे ना ना घटे ওই ঘটে দেখ না, ওই ঘটে দে, ঘটের পর দাও। जाकर गाना ओके साथ सबाई प्रणाम कर नमो ब्रह्मण्य देवाय गोब्रह्म हिताय च जगद्धिताय श्रीकृष्णाय गोविन्दाय नमो नमः पापहं पापकर्माहं पापत्ताव पापसम्भव त्राहिमां पुण्डरीकाक्षं सर्वपाप हरो हरि। পয়সা লে ফুল দিয়ে দে। চল एतानि गंधपुष्प फलतांबूल यज्ञ पवित्र यशस्वी श्री गुरुभ्ये नमः। प्रणाम करें। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर तत्पदं दर्शितन तस्मै श्री गुरुवे नमः। ले ওই পয়সাগুলো উঠাবি। ले देख ले চল ধুতির সহিত উঠা। ওর হাতে ধরা। एतानि गंधपुष्प फलतांबूल यज्ञ पवित्र वस्त्र सहित श्री श्री आचार्य ब्राह्मणाय नमः। प्रणाम प्रणाम करो প্রণাম করো। प्रणाम करो। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्रह्म हिताय च जगद्धिता श्रीकृष्णाय गोविन्दाय नमो नमः। পয়সা তুই एतानि गंधपुष्पे फलतांबूल यज्ञ पवित्र वस्त्र सहित श्री ब्राह्मणाय नमः।
प्रणाम करो ओम स्वस्ति नमो ब्रह्मदेवाय गो ब्रह्मण्यहिताय च जगद्धेताय श्रीकृष्णाय गोविन्दाय नमो नमः आपहिं पापकर्मणि पवत्ताः सम्भव त्राहि मां पुण्डरीकाक्षं सर्वपापहरो हरि ये लेट बंद है ना लाइन में आगे दे अच्छा तो अच्छा इधर आइयो तो ये बात कर चलो एतानि गन्धपुष्प फलताम्बूल यज्ञ पवित्र वस्त्रादि श्री आचार्य ब्राह्मणाय नमः प्रणाम करो नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्रह्मण्य हिताय च जगद्धेताय श्रीकृष्णाय गोविन्दाय नमो नमः पापहें पापकर्माणि पपत्ता सम्भव त्राहि मां पुण्डरीकाक्षं सर्वपाप हरो हरि पदवेष्ट करो बिन करो करो এও সব आगे पंचदुर्गा पूजा तो होगी पदवेष्ट करी तक पहुंच गए একটা ধুতি রাখা রাখা হয় घर के भीतर पंचदुर्गा पूजा कइलो साड़ी और धोती भी है एक पर लाइएगा अरे बंदा अमन के की বরণ করবে हाँ আচ্ছা হ্যাঁ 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 না না সৌভাগন্ত বরণ করে সৌভাগ सभा ब्राह्मण ব্রাহ্মণ বরণ আর উনাকে নিয়ে এলেন আপনি ওখানে থালটা নিয়ে এলেন থালটা নিয়ে এলেন আচ্ছা खर्वां श्रोतनु गजेन्द्र वदनां लंबोदरां सुंदरां मधुगंधा लुब्ध मधुप बेल्लल्य कंडस्थूलां दंतघात विदर्तारि रुधिरो सिंदूर सभाकरं वंदशैल सुतासुत गणपति सिद्धिपद कामदं एते गंधपुष्पे गां गणेशाय नमः ओम भूर्भुवस्व यातिष्ठ अत्र तिष्ठन् कुरु मम पूजा गृहाणां शान्ति सुस्थिरा भव अलबीर फूल दें एते गंधपुष्पे ओम गां गणेशाय नमः एते गंधपुष्पे ओम पुष्पं नमः एते गंधपुष्पे ओम धूपं नमः एते गंधपुष्पे ओम दीपं नमः एते गंधपुष्पे आचमनीय नमः एते गंधपुष्पे पुनः आचमनीय नमः प्रणाम करो एकदंत महाकाय लंबोदर गजान मेघ्न हरंतु हेरंब रणभुज हेरणम अडिलाल फूलवेन रक्तभुजा सनासेन महेश भोनिक सिंधु भानु शवस्तं भगता भजामि पद्मदया भय वरणं दधातु वराज्य माणिक्य मौले वरणं रोचे श्रीतम नम भगवते सूर्याय नमः ओम भूर्भुवस्व यातिष्ठ अत्र तिष्ठन् कुरु मम पूजा गृहाणां शान्ति सुस्थिरा भव गंधं नमः सूर्याय नमः पुष्पं नमः सूर्याय नमः धूपं नमः सूर्याय नमः दीपं नमः सूर्याय नमः आचमनीय नमः सूर्याय नमः पुनाचमन नमः सूर्याय नमः प्रणाम करबेन यही सूर्य सहस्रांश तेजराशि जगत्पते अनुकंपां मां भक्तां गृहाणां दिवाकरं एषते वर्घ नमो भगवते सूर्याय नमः प्रणाम करबेन जवा कुसुम संख्यास कश्यप महादुतिं धान्तरिं सर्पभग्न प्रणतोस्मि दिवाकरं तुलसी पत्र ले तुम करते हो ओम सदा सवित्रमंडल मध्यवर्ती नारायण सरसिज्ञान सन्निवेश गौरवान कनक कुंडलवान गिरिहारी हिरणमय बोधुवित शंखचक्र चतुर्भुज समिति ओम नमः नारायणाय नमः नमो भूर्भुवस्व नारायण यातिष्ठ अत्र तिष्ठन् कुरु मम पूजा गृहाणां शान्ति सुस्थिरा भव गन्धं नमः श्रीविष्णवे नमः
আমি বলে দেখি করো पुष्पं नमः श्री विष्णुवे नमः धूपं नमः श्री विष्णुवे नमः दीपं नमः श्री विष्णुवे नमः जलं नमः श्री विष्णुवे नमः आत्मनि जल नमः श्री विष्णुवे नमः पूर्णात्मजल नमः श्री विष्णुवे नमः प्रणाम करो नमो ब्रह्मण्य देवाय गोब्रह्मण्य हिताय च जगद्भेताय श्रीकृष्णाय गोविन्दाय नमो नमः पापहं पापतुम्ब पापसंभ त्राहिमां पुण्डरीकाक्षं सर्वपाप हर हरि दिल बदल में বরণটা করে নাও না हम dan दुटा इकली कर बोल ध्येयतं नित्य महसं रजतगिरि नेभ चारुचन्द्र वतसं रत्न कल्प जलांग परशुमृग वराभिति हस्त पद्मनां पद्मासीनां समस्त मम रघुन व्यक्षगितं वरदां विश्वदा विश्वबीज लेखिल भयहरं पंचवक्ता श्रीतम ओम ह्रीं शिवाय नमः ओम भूर्भुवस्सुः यागच्छ यागच्छ यातिष्ठ यातिष्ठ अत्र तिष्ठन् कुरु मम पूजा गिराणां तां तेन स्वस्तिरा भव गन्धं नमः शिवाय नमः पुष्पं नमः शिवाय नमः धूपं नमः शिवाय नमः दीपं नमः शिवाय नमः जलं नमः शिवाय नमः आत्मनि जल नमः शिवाय नमः गुणात्मजल नमः शिवाय नमः प्रणाम करो महादेव महात्मान महायोगी महेश्वर महापाप हरं देव मकोराय नमो नमः भूलबेन रोम अलाभक्तां पटक्क रविपुर भयदां मौली वर्तन्तु रेखां शंखं चक्र कृपाणां कृषिक मोपि वर रुद्र भवस्त त्रिनेत्रम सिंह स्कन्धा बिडुगा त्रिभुवन मोखिलां तेजसां त्रयन्ति भय दुर्गा जयक्षणां त्रिदश सेवितां सेवितं सिद्धकाम ओं ह्रीं दुर्गायै नमः ओम भूर्भुवस्सुः यागच्छ यागच्छ यातिष्ठ यातिष्ठ अत्र तिष्ठन् कुरु मम पूजा गिराणां तां तेन स्वस्तिरा भव गन्धं नमः दुर्गाय नमः पुष्पं नमः दुर्गाय नमः धूपं नमः दुर्गाय नमः दीपं नमः दुर्गाय नमः जलं नमः दुर्गाय नमः आचमनि जल नमः दुर्गाय नमः पुनः जल नमः दुर्गाय नमः प्रणाम करबेन सर्वमंगल्ये मंगल्ये शिवे सर्वार्थे साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते বরণটা করলেন বরণটা করে নাও নাও এ ধর ধর আমাকে ধর এটি পান্ডলে সুপারি পইতা একটা ফুল নিয়ে নিবি হ্যাঁ এলে ফুল পয়সা নিয়ে বল এ সতে নূতন বস্ত্র যজ্ঞ পবিত্র তাম্বুল সহিত রজত কাঞ্চন মূল্য শ্রী আচার্য ব্রাহ্মণায় নমঃ লেন আপনি হাতে ধরুন দাও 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 এদিকে না না ও ওনাকে হাতে ধরুন দে হ্যাঁ প্রণাম করুন ওনাকে আপনি नमो चतुर्दन्न सम्मुख चतुर्वेद कुटुम्बिनी द्विजानु श्रेष्ठाय सत्कर्म साक्षणे ब्राह्मणाय नमो नमः কি করবি তুই এটা অধিবাসটা করো করো তুমি করো আমি করব করো না লে রে দীপটা জ্বালাবে মাটি লে দিয়াটি জ্বলাই লাও সামনে করিয়ে আগে ঘটা সামনে করিয়ে ঘটা চুপ ঘটগুলো ছু তোমরা হাতটা ইয়া ছুঁয়ে থাকো ইয়ার হাতটা ছুঁয়ে থাকো মানে কানেক্টেড থাকো সবাই হ্যাঁ মানে হ্যাঁ তুমি ওয়াকে ওয়াকে ভূরসি ভূমিরস্য ইতি রসি বিশ্বধারা ভুবনেশ্বর ধত্রে পৃথিবী গচ্ছ পৃথিবী দুঃখ পৃথিবী মাং হিঙ্গুষি ঠান্ডা যাবে ওম ধান্যমসি ধীনোহি দেবান ধীনোহি যজ্ঞ ধীনোহি যজ্ঞপতি ধীনোহি মাং যজ্ঞ নমঃ কলসটা চুবি ओम आजिग्न कलशं महत्ता विश्वति दूरां गुण राजा निवर्तं स्थान सहस्रं ध्रुवैक्य धारा प्रयोसन्ति पूर्णिमा विश्वद्रोहिष्या
ঘটের জলটা বড় ওই ঘরটাই ছবি ওম বর্ণস্য সম্ভমসি বর্ণস্য স্কন্ধ সাজ্জানিস্য বর্ণস্য হৃদ সদন মসিদৈষ্যাহ ওম ভবান ভবাজীবন জ্ঞান ভবানং তীব্র সমুদ্রয় প্রত্যামি কোন শুক্ররূপ কাম্য বিনিতং ধৈর্যং সর্বে হৃদয়ে জয়ন্তি স্যাহ ওম যা নির্জা অভবা অভবা সুসুরা সুসুরা সুসুরা